सबसे सब जो है क्वारंटाइन से रिलीज़ हो रहे हैं और माशाल्लाह से सारे लोगों को जो है नेगेटिव आया है। जितने साथी थे सबके खुशामदीद नाजरीन, मैं सैयद गौस मुहिउद्दीन आपका INE टुडे पर खैर मकदम करता हूँ। यूं तो होती है हर न्यूज़ पर आपकी नज़र, हम देते हैं रोज़ाना आपके लिए खास खबर। चलिए जानते हैं आज की खास खबर। कोरोना वायरस के चलते तबलीगी जमात से ताल्लुक रखने वाले 56 अफराद को जिन्हें मल्लेपल्ली की बड़ी मस्जिद में क्वारंटाइन के तौर पर रखा गया था, आज घर को जाने की इजाजत दे दी गई। इनमें से बेशतर की मुद्दत 14 अप्रैल को ही खत्म हो गई थी। अकबरबाग के मुफ्ती रहमान जुनैद ने बताया कि तमाम लोगों के तिब्बी मुआयने नेगेटिव साबित हुए। इन 56 अफराद में 2 गैर मुस्लिम भी थे जिनका ताल्लुक कामारेड्डी से था। दिल्ली के मरकज में मुनक़िदा इज्तिमा का वाक़या मंजर-ए-आम पे आने के बाद 22 मार्च से मल्लेपल्ली की बड़ी मस्जिद को निशाना बनाया गया था। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। मेरा नाम मुफ्ती रहमान जुनैद है, मैं अकबरबाग से हूँ। हम लोग अल्हम्दुलिल्लाह यहाँ पर मल्लेपल्ली मस्जिद में मरकज़ मल्लेपल्ली में क्वारंटाइन थे। तकरीबन जो है 56 लोग थे हम लोग, 56, और 2 जमातें भी हैं यहाँ पर। तो अल्हम्दुलिल्लाह सब जो है क्वारंटाइन से रिलीज़ हो रहे हैं और माशाल्लाह से सारे लोगों को जो है नेगेटिव आया है। जितने साथी थे सबके सब जो है नेगेटिव है और सब घर को जा रहे हैं, जिसमें से बाज़ का टाइम जो है 14 को ख़त्म हो गया था और बाज़ का 19 को हो गया था, बाज़ का जो है आज हुआ। तो 14, 15, 17, 19 वालों को भी रख के आज छोड़े सबको यहाँ पे। तो अल्हम्दुलिल्लाह ये बात चूँकि चल रही कि जो दिल्ली निज़ामुद्दीन जाके आए वो सब पॉजिटिव है और उनकी तरफ से जो है कोरोना फैल रहा बोल के। तो अल्हम्दुलिल्लाह ऐसी कोई बात नहीं है, हमारे पास जितने थे। और इसी तरह जो है चारमीनार हॉस्पिटल में भी, सरोजनी में भी, वहाँ से 250, एक जगह से 200 लोगों को छोड़े, सबके सब नेगेटिव है। तो हम लोग भी अल्हम्दुलिल्लाह नेगेटिव आए हैं, सेहतमंद है, सबकी सेहत ठीक है अल्हम्दुलिल्लाह। अब हम लोग सब घर को जा रहे हैं। పేరు షరీఫ్. నేను ఢిల్లీకి వెళ్ళాను. మార్చ్ 15కి మార్చ్ 12కి ఢిల్లీకి వెళ్ళాను. ఓకే, అది నా ఆఫీస్ వర్క్ మీద. నెక్స్ట్ వచ్చేసి 15కి రిటర్న్ అయ్యాను. ఓకే, అలాగే నేను వాలంటరీగా వచ్చేసి గాంధీ హాస్పిటల్ వెళ్ళి చెకప్ చేసుకున్నాను. నా అంతకు నేను వెళ్ళి అక్కడ నెగిటివ్ రిపోర్ట్ వచ్చింది. బట్ రిపోర్ట్ వచ్చేసి 3 డేస్ అయింది వచ్చే వరకు కంప్లీట్గా. అక్కడ ఫెసిలిటీ అనేది గాంధీలో కంప్లీట్గా అనేది అంత మంచిగా లేదు. ఓకే, అక్కడ డాక్టర్స్ కానీ పట్టించుకోవడం కానీ అలాంటివి ఏమీ లేవు. అలాగే ఇన్ కేసు ఏదైనా సంథింగ్ కాఫ్ కానీ ఫీవర్ కానీ ఏమైనా హెడేక్ కానీ ఉన్నట్లయితే వాళ్ళు ఏమీ చెకప్ కూడా చేయడం లేదు, రౌండ్స్కి డాక్టర్స్ కూడా రావడం లేదు. దాని తర్వాత అక్కడ ఆర్గ్యుమెంట్ చాలా జరిగాయి. సో అక్కడ 3 డేస్ తర్వాత ఆర్గ్యుమెంట్ చేసిన తర్వాత అప్పుడు రిపోర్ట్ ఇచ్చారు. నెక్స్ట్ రిపోర్ట్ వచ్చిన తర్వాత నెగిటివ్ రిపోర్ట్ వచ్చింది. నెగిటివ్ రిపోర్ట్ వచ్చిన తర్వాత వీళ్ళు మసీదుకి మళ్ళీ మర్కజ్కి తీసుకొచ్చారు. ఇక్కడ ఫెసిలిటీస్ అనేది చాలా మంచిగా ఉన్నాయి, ప్రాబ్లం ఏమీ లేదు.
మల్లెపల్లి మస్జిద్ అంటే ప్రాబ్లం లేదు, అక్కడి నుంచి రావడం మాకు బెస్ట్ అయింది. ఇక్కడ ఇంకా నమాజులు, సో ఎటువంటి ప్రాబ్లం ఏమి లేదు. ఇక్కడ ఓవరాల్ వచ్చేసి మ్యాక్సిమం 70 అబవ్ ఉంది. 70 అబవ్ పర్సన్స్ అనేవి క్వారంటైన్ అవుతున్నారు. అందరికీ నెగిటివ్ రిపోర్ట్స్ వచ్చాయి, ప్రాబ్లం ఏమి లేదు అందరికీ. నేను ఇక్కడ బేగంపేటలో ఉంటాను. गाजी किडनी सेंटर एंड मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल गुर्दे और बवासीर के इलाज का 40 साल मशहूर हॉस्पिटल, जहां हजारों पेशेंट्स क्योर हो चुके हैं। डॉक्टर हुसैनी इंटरनेशनल नेशनल अवार्ड विनर और दूसरे डॉक्टर्स और लेडी डॉक्टर्स की जेर खिदमत गुर्दे के तमाम अमराज का मुकम्मल ट्रीटमेंट किया जा रहा है। गुर्दे फेल हो चुके हों, डायलिसिस करवा रहे हों, याद रखिए डायलिसिस कोई इलाज नहीं, इससे 1% भी गुर्दे रिकवर नहीं होते। हाँ, डायलिसिस टेम्पररी रिलीफ दे सकता है, लेकिन हमारे ट्रीटमेंट से गुर्दे फिर से फंक्शन में आ सकते हैं। गुर्दे श्रिंक हो गए हों या सिस्ट हो, गुर्दे की पथरी हो, कैसी भी गुर्दे की तकलीफ हो, या पाइल्स यानी बवासीर, चाहे ब्लीडिंग हो या कोम, बगैर ऑपरेशन मुकम्मल क्योर ट्रीटमेंट का एक ही सेंटर, गाजी किडनी सेंटर, DLRL मेन रोड, अपोजिट विकास हाई स्कूल, चंद्रायन गुट्टा, हैदराबाद। सेल 9966930824 या 9391326261।